ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ला देखत रायपुर, दुर्ग अउ बिलासपुर जिला कलेक्टर ह 6 अगस्त तक तालाबंदी बढ़ाए के संबंध म आदेश जारी कर दे हे। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग ह मानसून के बेरा गौठान म छायादार पौधा लगाए के दे हे निर्देश। अउ महासमुंद जिला म नकली नोट खपइया एक गिरोह के संगे संग इही जिला म गांजा तस्करी के आरोपी मन ला करे गे हे गिरफ्तार। अब समाचार विस्तार ले। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ला देखत रईपुर अउ दुरूग जिला के कलेक्टर ह 6 अगस्त तक तालाबंदी बढ़ाए जाए के संबंध म आदेश जारी कर दे हें। फेर तिहार ला देखत एखर नियम म थोरिक छूट दे गे हे। एमा काली 29 अउ 30 जुलाई के 2 दिन बर किराना के दुकान बिहिनिया 6 ले 10 बजे तक खुल्ला रही। ये दुकान ले ईद अउ राखी परब ले जुड़े जिनिस बिसाए जा सकही। दुकानदार अउ लेवइया दुनों ला मास्क अउ सोशल डिस्टेंसिंग के नियम के पालन करना जरूरी हे। 31 जुलाई ले ये जिला मन म पहिली असन बिहिनिया 6 ले 10 बजे तक सिरिफ साग भाजी, दूध, फल फलहरी अउ अंडा, मटन, मछली बेचे जा सकही। घर म दूध बटइया मन ह बिहिनिया 6 ले 9:30 बजे तक अउ संझा 5 ले 7 बजे तक अपन काम कर सकही। उहें, ठेला म फल अउ साग भाजी बेचइया मन घलो बिहिनिया 10 बजे तक ही अपन कारोबार कर सकही। रईपुर अउ बिरगांव नगर निगम के सबो सरकारी अउ प्राइवेट बैंक म मंझनिया 3 बजे तक काम होही। जिला प्रशासन ह मवेशी मन बर चारा के धियान ल राखत पेट्स अउ एक्वेरियम के दुकान ल बिहिनिया 9 ले 9:30 अउ संझा के 5 ले 5:30 बजे तक खोले के छूट दे हे। संगे संग टेलीकॉम, इंटरनेट अउ IT संस्थान म काम करत लोगन पहिली असन काम कर सकही। उहें, तालाबंदी के बेरा खाए पिए के जिनिस के संग मिठई, दवई, चिकित्सा उपकरण समेत जम्मो जरूरी जिनिस ऑनलाइन मंगाए जा सकही। पेट्रोल अउ गैस सिलेंडर मंझनिया 3 बजे तक मिलही। बिलासपुर जिला के बिल्हा अउ बोदरी नगरीय निकाय क्षेत्र म 6 अगस्त के रतिहा 12 बजे तक बर तालाबंदी बढ़ाए के फैसला ले गे हे। फेर ये बेरा म किराना दुकान ल संझा 5 ले 7 बजे तक खोले के मंजूरी दे गे हे। एती कोरबा जिला प्रशासन ह 6 अगस्त तक तालाबंदी लागू करे के संबंध म निर्देश जारी करे हे। सूरजपुर जिला के नगरीय क्षेत्र म तालाबंदी 31 जुलाई तक बढ़ा दे गे हे अउ सीमा ल सील करे गे हे। इही बीच जांजगीर चांपा जिला के कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ह नैला के वार्ड क्रमांक 5 के कंटेनमेंट जोन के जांच करिन अउ अधिकारी मन ल ये कंटेनमेंट जोन म अवई जवई म रोक लगाए अउ साफ सफाई राखे के जरूरी निर्देश दीन। बिलासपुर के सेंट्रल जेल म 21 झिन कैदी अउ सात झिन प्रहरी मन के कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव आए हे। ओमन ल अस्पताल म भर्ती कराए जात हे। राजधानी रईपुर म कांग्रेस नेता सुबोध हरितवाल के कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव आए हे। ओमन ल इलाज बर रईपुर के एम्स म भर्ती कराए गे हे। उंखर पिता अउ पत्नी दुनों पहिलीच कोरोना संक्रमित पाए गे रिहीन, जिखर इलाज होवत हे। दुर्ग जिला म घलो पाछू रतिहा कोरोना संक्रमित 32 झिन नवा मरीज मिले हें। एके दिन म जिला म 53 मामला आगू आइस। संक्रमित मरीज म महाराणा प्रताप चौक के बीएसएफ कैंप के 10 झिन जवान अउ छावनी थाना के दू आरक्षक शामिल हें। शहर के होटल मान के तीर तखार ले आठ झिन मरीज पाए गे हें। ये क्षेत्र ला कंटेनमेंट जोन बनाए गे हे। महासमुंद जिला म ट्रूनॉट मशीन ले जांच म पांच झिन नवा कोरोना मरीज के पुष्टि होए हे। एमा ले एक झिन पाछू दिन कोलकाता ले लहुटे रिहिस। उहें, छह झिन मरीज आज ठीक होगे, जउन ल अस्पताल ले छुट्टी दे दे गे हे। कबीरधाम जिला म पुलिस के एक जवान समेत कोरोना संक्रमित पांच नवा मरीज मिले हें। पाछू 24 घंटा म प्रदेश म कोरोना संक्रमण के 245 नवा कोरोना मरीज मिले हें। इही बीच राज्य सरकार ह कोरोना संक्रमण के रोकथाम बर नवा रईपुर के मंत्रालय अउ विभागाध्यक्ष कार्यालय ल अवइया 6 अगस्त तक बंद राखे के आदेश जारी करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार डहर। छत्तीसगढ़ के राज्यपाल सुश्री अनुसुईया उइके के कार्यकाल के पहिली बछर काली पूरा होवत हे। पाछू बछर 29 जुलाई के सुश्री उइके ह छत्तीसगढ़ के राज्यपाल के रूप म पदभार संभालिन। अपन एक बछर के यात्रा अउ छत्तीसगढ़ के लोगन, मुख्य रूप ले आदिवासी वर्ग के कल्याण बर अपन विचार ल लेके राज्यपाल ह आकाशवाणी संग विशेष गोठबात करीन। ये विशेष भेंटवार्ता के प्रसारण आकाशवाणी केंद्र रईपुर कोति ले काली 29 जुलाई के बिहिनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एक संघरा रिले करही। ये भेंटवार्ता मीडियम वेव के संगे संग एफएम म घलो सुने जा सकही। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग ह मानसून के बेरा गौठान म छायादार पौधा लगाए के निर्देश दे हे। संगे संग वर्मी कंपोस्ट यूनिट, स्व सहायता समूह बर शेड अउ जरूरी जिनिस के काम ल झटकिन करे बर केहे हे। विभागीय मंत्री टीएस सिंहदेव के निर्देश म प्रमुख सचिव गौरव द्विवेदी ह मनरेगा के जम्मो जिला कार्यक्रम समन्वयक मन ल ये संबंध म चिट्ठी जारी करे हे, जेमा केहे गे हे कि गौठान म लगाए गे पौधा के देखभाल अउ रख रखाव के जिम्मेवारी गौठान संचालन समिति के होही। माओवादी मन के खिलाफ कार्रवाई करे बर सुरक्षा बल ह राज्य के माओवाद प्रभावित क्षेत्र म अलर्ट जारी करे हे। माओवाद मन ल पकड़े बर छत्तीसगढ़ के संग महाराष्ट्र अउ मध्य प्रदेश पुलिस घलो सीमावर्ती क्षेत्र म गश्त करत हे। राज्य के सीमावर्ती जिला राजनांदगांव अउ कबीरधाम जिला म पुलिस कोति ले माओवादी मन के खिलाफ संयुक्त अभियान चलाए जात हे। राजनांदगांव के बोरतलवा थाना क्षेत्र म माओवाद प्रभावित जगह म सुरक्षा बल ह आज गश्त करीन। संगे संग छुरिया अउ औंधी क्षेत्र म घलो पुलिस ह जगह-जगह तलाशी अभियान शुरू कर दे हे। इही बीच बीजापुर जिला म आज बिहिनिया सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होगे। सुरक्षा बल के जवाबी कार्रवाई के बाद माओवादी मन उहां ले भाग निकलिन। मौका ले 10 ठिन पिट्ठू, तीन ठन टेंट, एक कुकर बम अउ दवई के संग माओवादी साहित्य बरामद करे गे हे। उहें, दंतेवाड़ा जिला के किरंदुल थाना क्षेत्र म सुरक्षा बल ह माओवादी मन कोति ले बनाए गे स्मारक ल तोड़े म सफलता हासिल करीन। महासमुंद जिला म नकली नोट खपइया एक गिरोह पकड़ म आ गे हे। इंखर तीर ले 500 अउ 100 रुपया के 21,27,000 रुपया के नकली नोट बरामद करे गे हे। ये मामला म पांच झिन ल गिरफ्तार करे गे हे। गिरोह के मुखिया बलौदाबाजार के सरसीवा म प्रिंटिंग प्रेस चलात रिहिस। ये हत्या के मामला म पहिली घलो जेल जा चुके हे। पुलिस के मुताबिक नदी मोड़ अउ बेलसोड़ा फाटक तीर कुछ एक लोगन कोति ले नकली नोट के सौदा करे के सूचना मिले रिहिस। साइबर सेल के टीम अउ सिटी कोतवाली पुलिस ह इलाका के घेराबंदी करके गाड़ी के जांच शुरू कर दीन। इही बेरा फटफटी सवार दू झिन मनखे तीर ले ये नकली नोट बरामद करे गीस। उहें, इही जिला म फल ले भरे गाड़ी म गांजा तस्करी होय के मामला आगू आए हे। मौका ले 5 लाख रुपया के 1 कुंटल गांजा जब्त करे गे हे। गांजा तस्करी के आरोप म पंजाब के तीन झिन मनखे ल गिरफ्तार करे गे हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश म कुछ एक जगह म भारी बरसा होय अउ एक दू जगह म गाज गिरे के चेतावनी दे हे। मौसम विभाग के मुताबिक हिमालय के तरी म एक मानसून द्रोणिका सक्रिय हे, संगे संग एक आने द्रोणिका बिहार ले ओडिशा के उत्तरी क्षेत्र तक बने हे, जेखर प्रभाव ले प्रदेश के कतकोन क्षेत्र म पाछू 24 घंटा म बरसा होइस अउ काली तक मौसम अइसने बने रहे के आसार हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत रईपुर, दुरूग अउ बिलासपुर जिला कलेक्टर ह 6 अगस्त तक तालाबंदी बढ़ाए के संबंध म आदेश जारी कर दे हे। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग ह मानसून के बेरा गौठान म छायादार पौधा लगाए के दे हे निर्देश। अउ महासमुंद जिला म नकली नोट खपइया एक गिरोह के संगे संग इही जिला म गांजा तस्करी के आरोपी मन ला करे गे हे गिरफ्तार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।